नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोलों के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेके उपस्थित बानी। आई जगदम ढाला के ऊपर जब देखी तब ढाला बंदे रहेला, यहाँ से वहाँ भीड़ भाड़ लागले रहेला। ये पर हम कुछ लिखे का प्रयास कैले बानी, रो लोग सुनी। जगदम ढाला जब देखी बंद हो जाला, बंद होखते जाम लग जाला, बंद होखते जाम लग जाला, जाम लागते होखे लगे हाला, जाम लागते होखे लगे हाला। जब भी ट्रेन आवे आधा घंटा पहले ही गेट बंद हो जाला। खड़ा रही फाटक पर तो मोहकेला बगले के पोखरा और नाला। कब गेट खुलल देखते देखते कब बंद हो जाला, धन धन छपरा के जगदम ढाला। यही जा कितना दिन से ओवर ब्रिज बने के बहाला, कहिया ले देखी जगदम ढाला के ओवर ब्रिज बन जाला। जगदम ढाला जब देखी देखते देखते बंद हो जाला, जगदम ढाला जब देखी देखते देखते बंद हो जाला। नमस्कार प्रणाम। ये कविता जोन बा कुछ लोग के परेशानी के चलते हम लिखे का प्रयास करी हो। जब देखी तो वो जब बंद रहेला, सरकार से यह हमार रही गुजारिश कि कम से कम जितना जल्दी हो सके यहाँ एगो ओवर ब्रिज के जरूरी बा। न तो कितना रोगी से लेके हर एक तरह से परेशानी बा, दिक्कत बा। डॉक्टर भी लोग आवता जाता, कितना रोगी ही जब फेल हो जाला। ये सब देखते हुए थोड़ा इस समस्या पर हम लिखे का प्रयास करनी हो। हम फिर से भोजपुरी कविता लेकर उपस्थित होके हम। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार, जय बिहार, जय भोजपुरी, जय भोजपुरिया।